चलता। लहर का चीज के? चुनाव के नाम। जैसे बिहार में एकदम इकलौता लहर चलता आरजेडी के, तहर लहर ई छठी माई के चलता। ई हमन के भोजपुरी माटी हो, कहीं रहल जाम देश हो विदेश हो, लेकिन जवन मिठास है भोजपुरी में हो, जवन अपनापन है भोजपुरी में हो, वो दुनिया के कोनो भाषा में ना हो। यही नाते भोजपुरी बोलल जा, भोजपुरी गावल जा, भोजपुरी में समझल जा, यह हमन के महानता बा। आज पूरे विश्व में एगो लहर चलता। लहर का चीज के? चुनाव के नाम। जैसे बिहार में एकदम इकलौता लहर चलता आरजेडी के, तहर लहर ई छठी माई के चलता। पूरे विश्व में बड़ा श्रद्धा और विश्वास के साथ लोग छठी माई के व्रत रखले बा, और छठ माई के पर्व में ई कार्यक्रम रखल गईल बा। ई पुरानिया चाचा दादा लोग बतावे, हिंदू हो, मुसलमान हो, सिख हो या ईसाई हो, जे जौना धर्म में रहेला, अपना अपना भाव से, अपना अपना लाइन से लोग अपना अपना इष्ट देवी देवता के मनावेला। जेकरा धन के जरूरत माई लक्ष्मी के, जेकरा बल के जरूरत बाबा बजरंग बली के, स्वर साज के चाहे वाले, चाहे गायक हो चाहे गायिका हो, धुलाइन अपना भक्ति भाव से। जैसे यूट्यूबर में तो तमाम लोग आप लोग हैं, लेकिन हमारा नेपाल में हमारा घरे एक ब्रजेश मौर्य जी और एक रामाश्रय लाल जी, तो परिचय में यह दो लोग बानी। बाकी है जितना यूट्यूबर बानी अपन अपन परिचय 100-150 दे के बुलवा ले। आइए जवन गीत के सीमा नहीं खे, वो लोग कहता ना, जैसे कोना भी गीत लिखला से पहले गुरुजी लोग हर एक भोजपुरी गीत डालेला। हर भोजपुरी गीत में बड़ा बरियार राज छिपल होले। हई गीत तनी घड़ी बड़ा वायरल बा। कोनो दुल्हन अपने दुल्हा के ओरी इशारा करतड़ी, इशारा कैले बारी कैसे? ना जियब तोहरा बिना, ना जियब तोहरा बिना, आज बुझाइल बा। सोची बात हमार रोवा गनगनाइल बा, सोची बात हमार। दुल्हन अपने दुल्हा के बोरी इशारा करतड़ी कि ये राजा जी
गोली मार दी बोली न मारी काहे कि रउआ नाराज भइला से हमार जिंदगी एकदम खत्म बा। वो दुल्हन कहो तारी सोची सोची बात हमार रोवा गनगनाइल बा। सोच सोच बात हमार रोवा गनगनाइल बा। ना जियब तोहरा